बहुत बड़ी बेइज्जती होत से बच जाओ। और जब आप औरें गौर से सुनियो, काहे कि हमारी तो हो गई बेइज्जती एक जगह, वो हम चाहते हैं कि आप औरन की ना हो जाए, तो आप औरें तो बची रहो। काहे हमारी शादी को हो गई 12 साल, 12 बरसें हो गई। 5 बरस तक हम अपनी ससुरारे नहीं गए, काहे कि नियम होत कि जब तक जीजाजू को सम्मान से नहीं बुलाओ जाए तो नहीं जा, सो हम नहीं गए। हमारे जे संग संगाती हैं, ढोलक वाए हैं, पैड वारे, ऑर्गन वाए, बोले, "का हो जय सिंह राजा, ससुरारे गए के नहीं गए?" हमने, "यार बुलाओ ही नहीं है, नहीं गए।" अरे बोले, "तुम बहुत बड़े सम्मान से वंचित रह गए।" हमने, "काय?" बोले, "सबसे ज्यादा इज्जत, सबसे ज्यादा सम्मान अगर कोनो रिश्तेदारी में मिलत है तो बा है ससुरार।" हमने, "का कह रहे यार?" बोले, "सही में।" तो भैया इन औरन की बातन में आके चले गए। लेकिन उते हम गए, उते हमें बहुत बड़ो ज्ञान मिल गओ। वो हम ज्ञान आप औरन को सुना रहे, आप औरें ना बिद जाइयो। काय कि जइयो जइयो हो ससुरार। एक साल में पांच बेर जाओ, लेकिन एक ध्यान रखे रहो का कि जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, लेकिन ज्यादा दिना रुके ना रहियो हो जे बंटा ढार, जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार। ज्यादा दिना रुके न रहियो हो जे बंटा ढार। काय? ज्यादा दिना रुके न रहियो हो जे बंटा ढार। हम काय के रुक के देखे आए के स्वागत सम्मान के दिना हो। गौर करियो आप, जैसे ही हम पहुंचे, कि जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी। बोले, "जीजू आ गए, जीजू, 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 मोरे प्यारे जीजू, ओ मोरे प्यारे जीजू।" हमने यार इतनी, बताओ, इतनी खुशी हमारे आवे से। जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। नी बा यार, फूफा जी के जाओ तो फुआ जी से पानी मंगाउनी आओ, मामा जी के जाओ सो पत के मंगाउनी आओ कि पानी ले आओ। इते तो ले आने, मंगाने नहीं आओ और पानी आ गओ। काय? कि जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। और एक स्वागत और भओ, घूंघट डार के सासू आ गई, उनने पाँव पखारे। अरे घूंघट डार के सासू आ गई, उनने पाँव पखारे। ओ सारे कत के जीजाजू तुम बहुत दिनन में पधारे। सो बढ़िया भओ मोरो सत्कार, पहले ही दिना। ओ बढ़िया भओ मोरो सत्कार, लेकिन ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार, जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। यही ससुराल की कहानी पे 100 रुपया पुरुषोत्तम विश्वकर्मा इनकी ओर से आए। अब गौर करियो, अब गौर करियो के कै दिना स्वागत भओ। अरे चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन्न बन्न तरकारी। चार दिना तो बढ़िया सोगन बोले, जीजा जी आज गाजर को हलवा, आज सूजी को हलवा, हैं, आज मंगोड़ी, केवल चार दिना। चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन्न बन्न तरकारी। केवल चार ही दिना। और पांचवें दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। पांचवें दिना कनकउआ की भाजी और मक्का की रोटी। हैं? चार दिना नौ पूड़ी बनत रही, बन्न बन्न तरकारी। पांचवें दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। और पहला तो बेर बेर परसबे आउत थी के जीजा जी एक पूड़ी और ले लो, फिर जा नहीं कही, फिर का कही? खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। ओ चाहे तुम तो परो भीतरे, चाहे जाओ बजारे। सो सुन के तनक लगो बेकार। लगे नहीं का हो जिते चार दिना स्वागत हो गओ और फिर बंद हो जाए। सुन के तनक लगो बेकार, सुन के तनक लगो बेकार। ऐसे कह रहे, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार जइयो, जइयो हो ससुरार जइयो, जइयो हो ससुरार। ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा 200 रुपया भगवत कुमड़ी वाले इनकी तरफ से आए हैं और 100 रुपया नरसिंह साउंड सर्विस इनकी ओर से आए। अच्छा, जा बताओ, आप गौर कर रहे कि हम कै दिना हो गए हमें ससुराल में, कै दिना भए? 5 दिन। 5 दिन आया हो गए, भाजी रोटी आ गई। अब गौर करियो, छठवें दिना का भओ? छठवें दिन फिर हार लो आ गओ, मोरो हल को सारो। बोले, चलो जीजा जी, खेत कोत घूमे आएं हमने, चलो। छठवें दिन फिर हार लो आ गओ, मोरो हल को सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। अब हमारा दिमाग खराब कि बताओ, चारो काटें हम ससुराल में आके, हैं? छठवें दिन फिर हार लो आ गओ, मोरो हल को सारो। बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। हमने भाई साहब, हम तुम्हारे जीजा है लगत। अरे बोले, तुम तो यहाँ जीजा लगत, लेकिन भैंस बिना चारे की नहीं लगत। नहीं है? सो भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। अरे 7 बजे के निकरे निकरे, शाम के वापस आए। मोको चढ़ आओ तेज बुखार। भाई साहब, जो घटना हमारे संगे घट गई, बा तुमोरे नहीं घटवा ली। मोको चढ़ आओ तेज बुखार। यही से कह रहे कि ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। बुझाओ भाई, बोले नहीं, हमने तो हमारी तो घटना घट गई। हाँ? कै दिना भए हमें? 6 दिना वो चारो काटने आओ, ई के बाद भी हम ससुराल से नहीं भागे। अब सातवें दिन का भओ? सातवें दिन सारो भओ उगारो, बोलो कर दो मालस। बोले, जीजा जी करे आई पिरारे, इतना सूट तो दो हमने कारे। चारो हमने काटो, करे आई तोरी पिरारे। जा समझ में नहीं आई। सातवें दिन सारो भओ उगारो, बोलो कर दो मालस। वो अकेली मालस तक नहीं रुकी बात, मोरे आगे जूता धर दे, बोलो कर दो पालस। अब हमारी बुद्धि खराब है, जूतन पे पॉलिश करें, वो भी हम सारे के। तो हम अपनी घरवाई नू गए, हमने, ए देख रही तुम, कत्ती मायके चलो, मायके चलो, तुम्हारा भैया जूता धर धर दे रहो, कह रहो पॉलिश करो, पॉलिश करो। ये बोली, ए जी। हमने, हाँ जी। बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे। बोली, अच्छा। बोली, और का? बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे, सो हमने भी फिर हाल फूल में, अरे हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। फिर करे हमने पॉलिश, हमने ले सारे, जब घरवाई ने आज्ञा दे दी, फिर का करे? बोली, जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे, सो हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। अब लगाओ हमने दिमाग, हमने यार जूतन पे पॉलिश कर लो हमने ससुराल में आके। फिर आठे दिन जब हमने कही के हमें घरे है जाने, हमने उठाओ हमारा बैग, हम घरे जा रहे, ऐसी बक। जा हमने इसे कही कि सबरे समझ जाए कि जीजा जू खपा हो गए, तो हमें मनाऊ लगे। अरे आठे दिन जब हमने कही के हमें घरे है जाने, सो हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। बोले, जीजा जी, 8 दिन हो गए, 9 बजे बस है, तो बस नहीं चूक जाए, कड़ जाओ तुम। हमने यार मना तो को नहीं रहो, जो तो उल्टो 500 पर गओ। फिर हमने जा भी सोची कि पहली बार आए हैं, 11,000 से कम टीका नहीं होने। हमने 11,000 रुपया मिले, हमने लो, कर दो टीका। तो टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दओ। टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दओ। ओ पेलऊं तो वो कड़क हतो तो पुंगू उगे बना दओ। बोले, लो जीजा, ये खोंड़स लो कान में। तो भैया ऐसो भओ व्यवहार कृष्णा, ऐसो भओ व्यवहार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जमंता धार जइयो, जइयो हो ससुरार जइयो, जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जयवंता ढार जइयो, जइयो हो ससुरार जइयो, जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जयवंता ढार।